राम राम सा, मैं आपने एक छोटी सी कथा सुणाऊं, आप ध्यानपूर्वक सुणजो, आज आप हृदय में उतारजो। तो घर में दो हाऊ बुआ ही, दो हाऊ बुआ ही जको हाऊ जी काई करता के जठे तीर्थ यात्रा करने जावता, जठूं ही मूर्ति ले आवता, वठे जावता, वठूं ही मूर्ति ले आवता, मूर्ति लाई लाई, लाई लाई, डोकरी आपरो कमरो हेठो भर दियो। और कमरा रे मांय पूरा कमरा में आपरे मूर्तियां सजाई दी और सब मूर्तियों री डोकरी सेवा करती। वा सेवा करता करता घणा बर बीत गा और डोकरी रो तो सुबह हूं शाम तक सेवा में ही बीतो। एक दिन रे समय जोग एड़ो रियो जको डोकरी गांव गई। गांव गई तो डोकरी आपरे बेटा रे पुन भोळाइन गई कि बींदणी यूं करजो, आप मारे सब देवी देवता री पूजा करजो और मारे कोई देवता ने आप बिना भोग लगाया मती राखजो। तो बींदणी तो हुंकारो भर लियो और हाऊजी गांव गया। वा हाऊजी गांव गया परा दूजे दिन दिन उगो, दिन उगो न बींदणी बढ़िया हाऊजी रे कमरा में। तो कमरा रे मांय तो डोकरी रे बढ़िया मिंदर बनायोड़ो, मिंदर रे मांय छोटा मोटा देवी देवता री मूर्तियां ही मूर्तियां, मूर्तियां ही मूर्तियां पड़ी। अब वा लाण आधो घंटो तो सेवा करी, पछे तंग आयगी, तंग आई परान ढूकी जको पूरी मूर्तियां ने ले जाई पर इने सबां ने भांग काढ़ी। भांगन उन्हें तो एक बालाजी महाराज पसंद आया, जो वां बालाजी ने राखिया, हनुमान जी ने। वा हनुमान जी उन्हें पसंद हा बींदणी ने, एन हनुमान जी री भक्ति करती, तो वा तो आपरे हनुमान जी ने राखिया और सभी देवी देवता री मूर्तियां ही जिकने तेस मेस करन सब ने पापो काटन रख दियो। वा, यूं करता करता हाऊजी गांव गियोड़ा आया पाछा और बींदणी हनुमान जी कनूं माफी मांग ली, कियो कि हनुमान जी महाराज अबे तो लाग मारी थे ही राखजो बालाजी महाराज। वा हाऊजी गांव गियोड़ा, हाऊजी गांव गियोड़ा न पाछा आया, पाछा आया न पूछियो, कियो बींदणी मारी थे सेवा करी देवी देवता री? कियो हाँ बूजी, सेवा तो मैं सब करी हूँ, और ज्यूं थे करता ज्यूं ही मैं करती। तो वा दिन उगो, दूजे दिन हाऊजी उठिया, उठन हिनान हपाड़ा करिया डोकरी, डोकरी हिनान हपाड़ा करन आपरे मंदिर में गई, सेवा करी और सेवा करने वास्ते कमरा रे मांय बड़ी तो डोकरी रे कमरो तो तेस मेस वियोड़ो पड़ियो, सब मूर्तियां खांडी रियोड़ी पड़ी पूरी और सब मूर्तियां सब भागोड़ी पड़ी। तो डोकरी आपरे बेटा रे बुने हेलो पाड़ियो, कियो ए बेटा, ओ काई रियो मारे हेंग अन्याय रेगो, ओ कुण अन्याय करियो? बेटा री बू केवण लागी, काई करूं माजी, थे तो गया परा गांव, एने राते जको हेंग रात कमरा रे मांय धमाल मची ने हेंग रात लड़ाइयां रेती। जको धमेड़ा ऊपर धमेड़ा, मन तो हेंग रात हूंदे कोनी ने है। रात रा थाने काई केवूं, घर रे मांय धमाल मची थाण कमरा रे मांय। कियो काई रियो बेटा? कियो सब देवी देवता मिल परा भेळा रे परा सब लड़ीजिया। लड़ीजिया जको एक बालाजी महाराज बचिया, भालो लेन ढूका जको हेंगो रो तो पापो काट ने तो एकला बचिया। जो ए देखो, ए थाण बालाजी महाराज बैठा, एन बाकी रे सब थाण देवी देवता रो ना कर दियो है, अब मैं काई करूं? तो बालाजी महाराज ने डोकरी आपरे विनती करने लागी कि ए बालाजी महाराज, मारो तो की दोष हो कोनी, और थे ओ मारे एड़ो काई करियो बालाजी? अब बींदणी मन में राजी वी, कियो कि वो काई दूध को हो, हाऊजी रोज ही हेंग हेंग दिन भक्ति भाव में लगावता न हेंग हेंग दिन पूजा करता, एन एक री तो करता कोनी, हेंगो री पूजा करता। तो बींदणी बढ़िया आपरे कोई राम सनई ही और एक भगवान री भगत ही। तो इणी तरीके हूँ आपां ने समझणो है कि जणा जगह जगह देवी देवता री पूजा रे मांय आपां ने लाभ नी मिले, आपां ने लाभ एक ही भगवान नूं मिले। तो वा बींदणी सब अन्याय कर पड़ी ने हनुमान जी हूँ क्षमा याचना मांगी कि मारी लाज थू राखजे। तो वीने आपरे हाऊजी की नी कियो, ने आपरे हाऊ और बू दोनों ही हनुमान जी महाराज री भक्ति करने लागी और एक ही भगवान री पूजा करने लागी। कहणा रो मकसद ओ है कि आपां जणा जणा रे मांय पड़ जावां तो आपणो जीव है वो कंफ्यूज रह जावे। इणी वास्ते एक भगवान री पूजा करनी और एक ही भगवान री आस्था राखनी। तो भगवान रे इष्ट देव हा देखो शंकर भगवान, और शंकर भगवान रे इष्ट देव हा राम जी, और राम जी इष्ट देव हा हनुमान जी रे। हनुमान जी एक ही भगवान री भक्ति करता, और आपां ने भी एक ही भगवान रे चरणों री आस्था राखणी चाहिजे और एक ही भगवान री इष्ट राखणी चाहिजे। क्योंकि देखो, नारी तो एक पति री वे, कोई 10-20 री तो वे कोनी। तो इणी तरह जैसे नारी रे एक पति रे तो आदमी रे, इंसान रे भी एक इष्ट वेणो चाहिजे और एक ही भगवान री पूजा करनी चाहिजे और एक ही भगवान रो इष्ट राखणो। ओ वीडियो आपां ने यूं समझावे, आ कथा आपां ने यूं समझावे कि एक भगवान री पूजा करो। आप जगह जगह विचलित मत रहो और आपरे जीव ने स्थिर राखन एक ही परिगुण परमात्मा री भक्ति करो और एक ही भगवान री इष्ट राखो। इण वास्ते देखो, संत राम सनोई पंथ काढ़ियो है और राम सनोई रे मांय एक ही भगवान री भक्ति रेवे और एक ही राम एक इष्ट आधार बल, राम एक विश्वास, राम भरोसे रम रया निर्भय रामादास। रामदास जी महाराज कियो कि एक ही राम जी रो इष्ट राखो और एक ही राम जी री आप भक्ति करो और एक ही राम जी री आप आराधना करो तो भगवान आपरो बेड़ो पार करे। जणा जणा री करणो भगवान। देखो, द्रौपदी रो जिण टाइम चीर खंचियो विण टाइम द्रौपदी कियो कि हे कृष्ण, तो भगवान कृष्ण आया। थोड़ी देर बाद में भगवान कियो कि हे दामोदर, तो भगवान पाछा जाइन दामोदर रूप लियो। थोड़ी देर बाद में भगवान कियो हे गोपाल, तो भगवान गोपाल रो रूप बनाए। इण में भगवान घणा विचलित रिया, क्योंकि एक भगवान ने पुकारां तो भगवान एक ही नाम हूँ दौड़ियोड़ो आवे, जणा जणा रा नाम लेवां जण भगवान वो जणा जणा रो रूप बदल बदलन आया करे। जिण रूप में आपां याद करांला, उण रूप में भगवान आपां ने दर्शन देला। तो ज्यूं द्रौपदी री लाज राखी, ज्यूं भगवान सबां री लाज राखे और सबां रो बेड़ो पार करे। सबां ने म्हारा राम राम।